जी की जय साईं लीला शाह। आप सभी का स्वामी लीला शाह वाणी में हार्दिक स्वागत है। आज आपको वाणी के साथ साथ उत्तराखंड में नैनीताल धाम के जहाँ पर स्वामी जी का मंदिर है, जो स्वामी जी की कर्म भूमि तपोभूमि रही है, उसके संपूर्ण दर्शन कराएंगे। आइए देखते हैं स्वामी लीला शाह वाणी। जय राम जी की। जय राम जी की। दिनांक 1 अप्रैल, स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है वैराग्यवान। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि जिस मनुष्य के पूर्व जन्म के निष्काम कर्म किए हुए हैं, उसका इस जन्म में आत्मा से प्रेम होता है और वह दुनिया के पदार्थों को तुच्छ समझता है। ऐसे वैराग्य से ही हृदय शुद्ध होता है और चित्त को शांति प्राप्त होती है। जयराम जी की। जैसे बारूद पहले विद्यमान होता तो उसे तीली देने की आवश्यकता होती है, वैसे जो वैराग्यवान शुद्ध चित्त वाला है, उसे सतगुरु अपने सत उपदेश से जगाता है। जयराम जी की। हर कार्य में उद्यम की आवश्यकता है। उद्यम करते हो तभी तो सत्संग में आते हो। यदि उद्यम ही न करो तो यहाँ तुम्हारी जगह कौन आता? किंतु सत्संग को साधारण समय देते हो। जयराम जी की। तारीख़ 1 अप्रैल, स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे वैराग वारो। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त जंहिं मनुष्य जा अॻे जनम जा निष्काम कर्म कयल आहिनि, हुनजो हुन जनम में आत्मा में प्रेम थिए थो ऐं हू दुनिया जे पदार्थनि खे तुच्छ सम्झे थो। अहिड़े वैराग सां ई हिरदो शुद्ध थिए थो ऐं चित जी शांती प्राप्त थिए थी। जयराम जी की। जीअं बारूद अॻु में ई मौजूदु हूंदो त हुनखे तीड़ी ॾियण जी ज़रूरत थींदी आहे, तीअं वैरागवान शुद्ध चित वारो आहे, उन्हीअ खे सतगुरू पंहिंजे उपदेश सां जाॻाए थो। जयराम जी की। हर कर्म में उदम जी ज़रूरत आहे। उदम करियो था तॾहिं त सत्संग में अचो था। अगरि उदम ई न कयो त हिते तव्हांजी जॻह केरु अचे? पर सत्संग खे घटि वक़्तु ॾियो था। जयराम जी की। शल वधंदी रहे, वधंदी वसंदी रहे, ॾींहों ॾिहाड़ी। स्वामी लीला शाह जी अवाणी। ओ स्वामी लीला शाह जी हीअ वाणी। शल वधंदी रहे, वधंदी वसंदी रहे, ॾींहों ॾिहाड़ी। ओ शल वधंदी रहे, वधंदी वसंदी रहे, ॾींहों ॾिहाड़ी। ओ स्वामी लीला शाह जी अवाणी। ओ स्वामी लीला शाह जी हीअ वाणी। ओ हिन वाड़ीअ जा मिठड़ा मेवा। हिन वाड़ीअ जा मिठड़ा मेवा। ओ हिन वाड़ीअ जा मिठड़ा मेवा। ओ हिन वाड़ीअ जा मिठड़ा मेवा। ओ खाइनि साधू संत करन शेवा, करन शेवा। ओ हिन वाड़ीअ जा मिठड़ा मेवा, खाइनि साधू संत करन सेवा, हाँ सेवा। ओ काई ढल न पवे कोड़ी कारी। ओ काई ढल न पवे कोड़ी कारी। ओ स्वामी लीला शाह जी अवाणी। ओ स्वामी लीला शाह जी। اڪالي، ها اڪالي. او هن واڙيء جي جڙ پاتالي، ويو آ پوکي پرش اڪالي، ها اڪالي. او ڪائي ڍل نه پوي ڪوڏي ڪاري. او ڪائي ڍل نه پوي ڪوڏي ڪاري. او سوامي ليلا شاهه جي هيء واڙي. او سوامي ليلا شاهه جي هيء واڙي. او شل وڌندي رهي، وڌندي وسندي رهي ڏينهون ڏهاڙي. او شل وڌندي رهي، وڌندي وسندي رهي ڏينهون ڏهاڙي. او بابا ليلا شاهه جي هيء واڙي. او سوامي ليلا شاهه جي هيء واڙي. او سوامي ليلا شاهه.